मैं हूँ रेखा उपाध्याय। अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूँ। आज एक बहुत प्यारा सोहर गीत सुनाने जा रही हूँ करवा चौथ का। आप सबको अच्छा लगेगा तो कमेंट में जरूर बताना। मचियाई बैठली सासु त बहू से रज करई बहू से रज करई हो। बहू आजू हई करवा क दिनवा बीरन नाही आवई करौआ नली यावई चुनरिया नली यावई हो। बहू आजू हई करवा क दिनवा बीरन नाही आयन करौआ नली यावई चुनरिया नली यावई हो। इतनी बचन सुनी बहुआ त सुसुकी सुखिरो मई मनवा भी रोग भये हो। सासू जऊ हो तीन घर मोरी माई करौआ हमके भेजतीन चुनरिया हमके भेजतीनी हो। सासू जऊ घर होतीन मोरी माई करौआ हमके भेजतीन चुनरिया हमके भेजतीनी हो। सासू भौजी तहाई नीर मोहिया दर्दी कावो जानई चुनरिया कैसे भेजई पियरिया कैसे भेजई हो। सासू भौजी तहाई नीर मोहिया करौआ नाही भेजई चुनरिया नाही भेजई हो। माई हमार जऊ होतीन तब पैप ठौतीन पियरिया लैके भेजतीन करौआ लैके भेजतीनी हो। सासू भौजी के मती में भी रनवा करौआ नली यावई चुनरिया नली यावई हो। सासू भौजी के मती में भी रनवा करौआ नली यावई चुनरिया नली यावई हो। इतनी बचन सुनी सासू त मन पछताए लागी मन पछताए लागिनी हो। बहु क्षमा करू हमारी गलतिया त ताना तो हई मारे त ताना तो हई मारे नी हो। बहु क्षमा कर हमारी गलतिया त ताना तो हई मारे त ताना तो हई मारे हो। बहू जीनी जाऊ अपने नई हरवा करौआ हमली यऊ बई बरतिया तू भूख बरतिया तू भूख हो। हम हई तोहरी मह तरिया तहुई मोरी बिटिया तो हई मोरी बिटिया हो। बहु ससुर तहाए तोर बाप नैहरवायापन त्यागऊ नैहरवायापन त्यागऊ।
बहु जब आई तोहरा वीरनवा उलटी जीनी चितयु मुखे से जीनी बोलियु मुखे से जीनी बोलियु हो